या पृथाकौ त्रिशिरग्नौ ब्राह्मणे सूर्येया इन्द्रय्या देवी सुभगा जजाना सा न आगन्वर्चसा संविधाना या राजन्ये दुन्दुभावायतायाम् अश्वस्य क्रन्द्ये पुरुषस्य मायौ इन्द्रय्या देवी सुभगा जजाना सा न आगन्वर्चसा संविधाना या हस्तिनि द्वीपिनि या हिरण्ये त्रिशिरश्वेषु पुरुषेषु गोषु इन्द्रय्या देवी सुभगा जजाना सा न आगन्वर्चसा संविधाना रथे अक्षेषु वृषभस्य वाजे वाते पर्जन्ये वरुणस्य शुष्मे इन्द्रय्या देवी सुभगा जजाना सा न आगन्वर्चसा संविधाना राडसि विराडसि सम्राडसि स्वराडसि इन्द्राय त्वा तेजस्वते तेजस्वन्दग् श्रीणामि इन्द्राय त्वौजस्वत ओजस्वन्दग् श्रीणामि इन्द्राय त्वापयस्वते पयस्वन्दग् श्रीणामि इन्द्राय त्वायुष्मत आयुष्मन्दग् श्रीणामि तेजोसि तत्ते प्रयच्छामि तेजस्वदस्तु मे मुखम् तेजस्वच्छिरोऽस्तु मे तेजस्वान् विश्वद प्रत्यङ् तेजसा संविवृद्धिमा ओजसि तत्ते प्रयच्छामि ओजस्वदस्तु मे मुखम् ओजस्वच्छिरोऽस्तु मे ओजस्वान् विश्वद प्रत्यङ् ओजसा संविवृद्धिमा पयोसि तत्ते प्रयच्छामि पयस्वदस्तु मे मुखम् पयस्वच्छिरोऽस्तु मे पयस्वान् विश्वद प्रत्यङ् पयसा संविवृद्धिमा आयुरसि तत्ते प्रयच्छामि आयुष्मदस्तु मे मुखम् आयुष्मच्छिरोऽस्तु मे आयुष्मान् विश्वद प्रत्यङ् आयुषा संविवृद्धिमा इममग्न आयुषे वच्चसे गृधि प्रियगोरेतो वरुण सोमराजन् मा देवास्मा अदिते शर्म यच्छा विश्वे देवा जरदष्टिर्यथा सते आयुरसि विश्वायुरसि सर्वायुरसि सर्वमायुरसि यतो वातो मनोजवाः यतः क्षरन्ति सिन्धवः
अभिषिञ्चामि वर्चसा समुद्र इवासि गंहना सोम इवास्यदाभ्यः अग्निरिव विश्वत प्रत्यङ् सूर्य इव ज्योतिष विभोः अपाय द्रवणेन सह तमहमस्मामुष्यायनाय तेजसे ब्रह्मवर्चसाय गृह्णामि अपाय ऊर्म रसः तमहमस्मामुष्यायनाय ओजसे वीर्याय गृह्णामि अपायो मध्यतो रसः तमहमस्मामुष्यायनाय पुष्ट्यै प्रजननाय गृह्णामि अपायो यज्ञयो रसः तमहमस्मामुष्यायनाय आयुषे दीर्घायुत्वाय गृह्णामि केतं कृण्वन् कृण्वन् केतुं केतं कृण्वन्ना केतवे केतवे कृण्वन् केतं केतं कृण्वन्ना केतवे कृण्वन्ना केतवे केतवे कृण्वन् कृण्वन्ना केतवे पेश पेशो केतवे कृण्वन् कृण्वन्ना केतवे पेशः अकेतवे पेश पेशो केतवे केतवे पेशो मर्या मर्या पेशो केतवे केतवे पेशो मर्याः पेशो मर्या मर्या पेश पेशो मर्या अपेशसे पेशसे मर्या पेश पेशो मर्या अपेशसे मर्या अपेशसे पेशसे मर्या मर्या अपेशसे अपेशस इत्यापेशसे समुषद्भिरुषद्भिः समुषद्भिरजायथा अजायथा उषद्भिः समुषद्भिरजायथा उषद्भिरजायथा अजायथा उषद्भिरुषद्भिरजायथा उषद्भिरित्युषद्भिः अजायथा इत्याजायथा फाल्गुणे मासि पूर्णायाम् उत्तरक्षेन्दुवासरे गोविन्दराजो भगवान् नमो नारायण नाविन्नपमिदेवो नमो नारायण नाविन्नपमिदेवो समन्मूलकारुणिकु सर्वेश रक्षुभो नमो नारायण
ಮಿಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮಿಟಿದವ ಭಾವ ಬಿದಾಟಿದವ ತಂಬೂರಿ ಮಿಟಿದವ ಭಾವ ಬಿದಾಟಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರೊಳು ಸೇರಿದವ ತಂಬೂರಿ ಮಿಟಿದವ ಭಾವ ಬಿದಾಟಿದವ ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರೊಳು ಸೇರಿದವ ತಂಬೂರಿ ಮಿಟಿದವ ಭಾವ ಬಿದಾಟಿದವ
ಕಣರದಯ ಮೆಟ್ಟಿದವ ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿದವ ಕಣರದಯ ಮೆಟ್ಟಿದವ ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿದವ ಕಣರದಯ ಮೆಟ್ಟಿದವ ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ